चंबारिनि साल साख्लायमानि यागुल बीजेपी पदनि बुखाक्ति कक्साब जाखा तांगसाल तिनि मार्च तानि 23 सालमारि तांगसाल एडिसि चंबारि रक्षाबै आगरतला प्रदेश बीजेपी हाबानग त्रिपुरा हास्तिनि मन्त्रियकरा प्रोफेसर डॉक्टर मानिक साहानि माजाक मुंबाय कक्साब जाखा कक्साब मुंगाव मन्त्रियकरानो कारिबतंगो बीजेपी हास्ति काजको ताबुंनि राज्यसभानि एमपी राजीव भट्टाचार्य त्रिपुरा हामक्राय मंत्री विकास देव वर्मा विधानसभानि स्पीकर रामपद जमातिया गजाम एमपी रेवती त्रिपुरा मंत्री प्राणजीत सिंह रॉय मंत्री शांतना चाकमा बीजेपी हास्ति जीएस बिपिन देवबर्मा मंत्री टिंकु रॉय खबैतंगो जुदा जुदा बीजेपी आदंग्र एडिसि चंबारि जेसुनो साम्पाय फाइरेरो आसुगनो थंग्रोंनि बीजेपी बदल कक्साब मुं खलाइरेरो इलेक्शन कमिशन चंबारिनि साल साख्लायमानि यागुल हास्तिनि मन्त्रियकरा प्रोफेसर डॉक्टर मानिक साहानि माजाक मुंबाय तांगसाल बीजेपी हास्ते हाबानग कक्साब जाखा তুমি আছো রান্না ঘরে তাই সুগন্ধে ভরে যা খুশি তেমনই খাই তোমার জাদুর রান্নায় থাকে শুধু লংতরাই থাকে শুধু লংতরাই কত কেজি রান্না হয় মনটাই করছো জয় ভালোবেসে বলছি তাই রান্নায় তোমাকে চাই চাই শুধু লংতরাই চাই শুধু লংতরাই লংতরাই গুঁড়ো মশলা রান্নায় তোমাকে চাই চাই শুধু লংতরাই স্বাদে ভরা ঘিয়ের সুবাস লংতরাই কি ভালো খেতে শুদ্ধ ঘিয়ের আবেশ ভরা লংতরাই অপূর্ব সুগন্ধ পুষ্টি ভরা ঘিয়ের খাবার গাওয়া ঘি প্রিয় সবার লংতরাই একেই বলে বিশুদ্ধ ঘি বিশুদ্ধ ঘি নাম মনে রেখো লংতরাই লংতরাই ঘি রোজ খাবারে তোমাকে চাই লংতরাই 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 শোনো শোনো ভোজন রসিক শোনো মন দিয়া ঝাঁঝের স্বাদে রান্না করো লংতরাই দিয়া ইলিশ সর্ষে পোস্ত বাটা যেমন ইচ্ছে নাও মালাই চিংড়ি মাংস কষা চেটে পুটে খাও আহা চেটে পুটে খাও আহা চেটে পুটে খাও লংতরাই কাচ্চি ঘানির সর্ষে তেলে টেস্ট যে খাবে সেই বলবে লংতরাই বেশ লংতরাই সর্ষের তেল ঝাঁঝে স্বাদে তোমাকে চাই আহা লংতরাই বেশ আহা লংতরাই বেশ